कि धलय कबरिया में अरे बड़ा मजा पइबो। सुनिएगा कि हिल कर दूध गोबा अरे दूध के भय करी के करिए में नो करी। देखिए इनका फैक्ट्री खुला है, इनको काम करना है, आ सकते हैं, पैसा मिलेगा बराबर। इसलिए ना कि ताहर दूध गोबा दूध के भय करी के करिए में नो करी। कबरिया में बड़ा मजा पइबो। अखियां से बाबू जतन सतइबो। तो बाबा कि धलय कबरिया में बड़ा मजा पइबो। उठवा से बाबू जतन सतइबो। केहू नाही बोली चाहे हरबा चली, केहू नाही बोली चाहे हरबा चली। लहरिया सुनो दियरिया बुझाला सैया, दियरिया बुझाला सैया, दियरिया बुझाला सैया। मुहवा बदल के चदर मुहवा बदल के चदर। सुनिए कि हे में खेले वाला ऑनलाइन गेम बा। बड़े गंदे हैं आप लोग कि हे में खेले वाला ऑनलाइन गेम बा। अतारा छोड़ी में बत्ती चिचिर बा। कि ये में खेले वाला ऑनलाइन गेम बा। अतारा छोड़ी में बत्ती चिचिर बा। जवनिया भइले दारू, जवनिया भइले दारू, केहू पिए वाला जवनिया भइले दारू, केहू पिए वाला। जवनिया भइले दारू, केहू पिए वाला। मस्ती में मस्त बानी, मस्ती में मस्त बानी, केहू जिए वाला। कैसे चल रहा है जिंगा बहुत चलाएगा पड़ी का दारू बाजारू हो चढ़ जाला हो तो केहू दुनिया ई एगना कि हम हुलु तू हुलु तब बना लिहल जा। चलो कि चलो लदरा में ये करवा तू लोग हमरा बड़ी कहते हैं, बहुत कहते हैं कि चलो लदरा में
दारू के हो पिए वाला कि हमरा तो सुनानी और झूठे सत करे लहो हमरा तो सुनानी और झूठे सत करे लहो आखिर मैंने प्यार कर दिया तो क्या गुनाह किया नहीं कि हम कोई प्यार तो का जोरे लो तू तो का जा जा बाबा मोर प्रेम से बोलिए ढोड़ी महाराज की एगो दुगो माल जरूरी है एगो दुगो माल जरूरी है एगो दुगो माल जरूरी आलोक चंद्रा बाबा उनकी तरफ से हजारों हजारों पुरस्कार हैं और उनके लिए कहना चाहूंगा क्या हो कि तहरा